येँया पचली भैरवया 12 दँया जात्रा खड्गसेते जात्रा थुगु देय् लाःगु दु। पचली भैरवया जात्रा दँय्‌दसं कौलाथ्व पञ्चमी खुन्हु लाइगु खःसा 12 दँया खड्गसिद्धि जात्रा कछलाथ्व दशमी खुन्हु हनीगु खः। खड्गसिद्धि जात्राया निंतिं बिहिबाः सुथय् ग्वय्‌दां छायाः सुरुवाती विधि जूगु दु। जात्राया निंतिं दिल्लागा एकादशी, कामिका एकादशी खुन्हु हनुमान ध्वाखाय् दुगु राजखड्गय् ग्वय्‌दां छाइगु परम्परा दु। राजखड्गय् ग्वय्‌दां छायेत ज्याबालय् च्वंगु द्यःछेँ गुथिया स्थानीय प्रतिनिधि भक्तजनपिं लिसे मेमेपिं मुनाः बाजं नापं हनुमान ध्वाखा वंगु खः। अन थ्यंकाः राजखड्गय् द्यः जुइपिसं ग्वय् व धिबा छाःगु खः। खड्ग सिद्धि जात्रा जुजु दुबलय् तकं जुजुं पचली भैरवलिसे खड्ग हिलीगु चलन दुगु खः। थुकिं यानाः जुजुया शक्ति अप्वया वनी धकाः धायेगु याः। तर नेपाल गणतन्त्रात्मक देय् जुइ धुंकाः विक्रम सम्वत 2068 सालया 12 दँया खड्ग सिद्धि जात्राय् छुमां कथं जक खड्ग ह्यूगु खः। थुगुसी नं अथे यानाः जक जात्रा क्वचायेकेगु धकाः गुरुलिसें खड्ग जात्रा समितिया छ्याञ्जे भरत मालीं धयादिल। थौं चाहिँ नि झीगु चाहिँ नि थ्व कामिका एकादशी दिं थौं, थौं चाहिँ झीसं चाहिँ थ्व पचली भैरव 12 वर्ष खड्ग सिद्धि जात्राया चाहिँ नि थौं झी थ्व ग्वय् दां तःगु औपचारिक रूपं। आः थ्व धयागु चाहिँ नि थौंनिसें चाहिँ झीगु जात्रा सुरु जूगु चाहिँ नि थ्व छगू चाहिँ नि सिम्पटम जुल थ्व। आः 62-63 सालय् जनआन्दोलन धुंकाः चाहिँ नि राज संस्था हटे जुइ धुंकाः राष्ट्र नाप खड्ग सिद्धि याये कि मयाये धइगु चाहिँ नि 68 सालय् बृहत् छलफल जूगु जुल। अले व टाइमय् चाहिँ नि गुरुपिं नाप चाहिँ नि च्वनाः दक्व छलफल याःबलय् गुरुपिन्सं चाहिँ नि राष्ट्रपति नाप खड्ग सिद्धि याये फइ मखु धइगु चाहिँ नि धापू ब्यूगु जुल। उकी चाहिँ नि विविध कारण छु कारण राष्ट्रपति धइगु चाहिँ नि गुगुं नं जातया, गुगुं नं धर्मया या गुगुं नं लिङ्गया चाहिँ नि जुइ फु। अय्‌जुयाः चाहिँ नि कन्हय् चाहिँ नि मिसाम्ह राष्ट्रपति जुल या चाहिँ नि मेगु धर्मयापिं मनूत वल धकाः धाःसा नि उकी झीत प्रब्लम जुइ। अय्‌जुयाः चाहिँ नि राष्ट्रपति नाप थुसी खड्ग सिद्धि मयासें तटस्थ झी च्वनेगु धकाः चाहिँ नि थ्व निर्णय 68 सालय् जूगु निर्णय खः। अले व 68 सालय् निर्णय व कथं चाहिँ नि झीसं चाहिँ नि अबलय् चाहिँ नि खड्गयात चाहिँ नि जक ग्वय् दां बियाः चाहिँ नि खड्ग जक आमन्त्रित यायेगु धइगु निर्णय जूगु कथं खड्ग आमन्त्रित यानाः चाहिँ नि थ्व जात्रा शुभारम्भ 68 सालय् याःगु जुयाः चाहिँ नि व हे चिजयात थुसी झीसं निरन्तरता बियाच्वनागु जुल। अय्‌जुयाः चाहिँ थुसी चाहिँ झीसं चाहिँ नि थुसी नं थ्व खड्गयात चाहिँ नि निमन्त्रणा बियाः झीसं चाहिँ खड्ग सिद्धि यानावनेत्यनागु जुल। आः थौं चाहिँ नि झीगु चाहिँ नि औपचारिक रूपं खड्गयात चाहिँ झीसं निमन्त्रणा बी धुन। आः थ्व वयागु चाहिँ नि मोहनीया चालं खुन्हु चाहिँ नि खड्ग चाहिँ थन पित हयाः चाहिँ नि झी चाहिँ नि थ्व भुतसतलय् हइ। अले झीसं भुतसतलय् चाहिँ नि आः थुसी चाहिँ नि आसन चाहिँ नि खड्ग आसनय् दिकाः चाहिँ नि खड्ग सिद्धि यायेगु धइगु चाहिँ नि थ्व तलेजु चाहिँ नि मूल पुजारी उद्धव दाइपिं नाप दक्वसिगु थनपिं हनुमान ढोका हेरचाह अड्डाया हाकिमपिं नाप दक्वसिगु नाप सहलह कथं झीसं चाहिँ नि आः थुसी चाहिँ नि खड्ग सिद्धि याना वनेत्यनागु दु। अय्‌जुयाः चाहिँ नि आः थ्व थौंयागु चाहिँ नि झीगु प्रोग्राम धइगु चाहिँ नि थ्व खड्ग ग्वय् दां तयेगु। आः अले वनाः चाहिँ झीसं चाहिँ नि आः थ्व ख्वाःपाः दय्‌केगु लागि चापुजा याः वनेगु जुइ। अन हंस चाहिँ नि झी चाहिँ नि थ्व द्यःपिन्त चाहिँ नि द्यः बीगु लागि चाहिँ नि पीठ पुजा वनेगु जुइ। थौंयागु प्रोग्राम उलि हे जुइ। वइगु कार्तिक 2 गते पचिबरः खुन्हु पचिबरः जात्रा जूसा कार्तिक 7 गते चालं खुन्हु खड्ग सिद्धि जात्रा जुइ। धार्मिक मान्यता कथं बैराद्यःयात देय्‌या रक्षक कथं कयातःगु दु। लिच्छवि जुजु गुणकामदेवं कान्तिपुर नगर दय्‌कूबलय् देय्‌या रक्षाया निंतिं अष्टमातृका नापं कान्तिपुर नगरया दक्षिण लागा आयत्यकुइ क्षेत्रपालया कथं पचली भैरवयात पलिस्था याःगु खँ थीथी वंशावलीं न्ह्यथनातःगु दु।